रंजीत सिंह ऑफिशियल हमारे यूट्यूब चैनल बाटे, आप लोग ओकरा जाना तो कम जा ओपे पर से वो गाना हमारा रिलीज भइल बा कि हीरोवा सखी हो हीरोवा सखी हा हमारा यार हो हीरोवा सखी। एगो लड़की जान जाती हिंगे कहां बड़ी ए करीना कपूर है, खूब अपना यार के बड़ाई कर करी, इतना हद से ज्यादा मैं बुझा की करी यार, एकदम माइल बा एकदम लंदन से ठीक न, खूब बड़ाई करत रही। कौन टाइप के बड़ाई करत रही है कहा तारी कैसे कि दोनों बेरा फील दे बेला असे जिया पदिल दे बेला। यो गाना धीरे धीरे रील्स में वायरल होता है, लाइक खूब बनावत है सॉन्ग। दोनों बेरा फील दे बेला अन्नी मन से फील दे बेला, का कहता रे दोनों बेरा दिल दे बेला अन्नी मन से फील दे बेला। आगे का कहता रे कि झाड़ला मारला तकौआ सखी चश्मा पहन के घूमे ए तार बार पर कहे जता जाता देखिए टाइट पहले बढ़ लो भैया एक सेकंड ए जय हो ये भाई मिलाने वाला कि झाड़ला मारला तकौआ सखी अच्छा समझ बने के घूमे गौआ सखी। एक बार कहीं हाला करो तो कैसे हीरोवा सखी हो हीरोवा सखी हमारा यार हो हीरोवा कैसे